जय चाला, हे चाला आयो। तो नेका गम दुख तकलीफ परेशानी मनी आबरे गोहरारना के तरीका हूँ नमक सिखरना रई, अर्जी बिनती नना के तरीका हूँ सिखरना रई कि बअनर कि हे चाला आयो, हे सत धर्मेस, ई निंग्है दिम कम से कम ख़ेख़ेल बीड़ी बीरको हिको, ई तीखिल निंग्है दिम हिको, निंग्है नामे नना की तीखिल ने शक्ति नना लगदन, ई धरम बाबस गही जिया काया नू जो भी रोग दुख तकलीफ रई अदिन उर्मिन तरकुटी ननके और सुख चिके, शांति चिके। बस इवंदा बअना रई, मानी जिया ती छल कपट मला, लोभ नू मला, लालच नू मला और छल कपट ननोर ले कोई प्रभाव मल बनो, है ना? ताकि जय चाला। जय चाला। ठीक है, सारना एड़पा तो झंडा ठेकवा के, है ना? गजब। तो मेंजका होरमर अक्कु ख़ोख़न बरके सर, हाँ, हुई अच्छी, हुई अच्छी तो बाद 5 मिनट में, है ना? ताकि जय चाला, बाबा ठीक से टंगा, खेला बढ़िया से टंगा, और म्यूजिशियन भी तैयार रखे, है ना? तेन बाद दल कच करें ना, निमकी अक्कुन हाड़ बना, हाँ, दरिया, अक्कुन बाद दल करके नम्है धरम एन्दरा हिको, जोर से बा, जोर से, और जोर से, और जोर से। बहुत अच्छा। चाला आयो मेंजा। और नाम प्राकृतिक ही पुजारी हिकदत। नाम एन्दरा पुजारी हिकदत? नाम एन्दरा पुजारी हिकदत? प्राकृतिक ही। जय चाला। तो इसन ने ने शक्ति रूपी हिकदर, भितरे बंचकी रई सारना एड़पा गही अड्डा। नेका गे दुख मनी, तकलीफ मनी, 3 दिन, 4 दिन, 5 दिन, 7 दिन, 8 दिन, 21 दिन बरते बरते कतनो बड़ा बीमारी छूमंतर मनो कालो। बस इसन बरअर की बरना रई, तीखिल ओन्दरा की बरना रई, तीखिल धरअर ख़न्ने मेंखना रई, सब तीखिल रहचे। तीखिल धरअर ख़न्ने मेंखना रई और गोहरारना रई कि हे चाला आयो, एम इन्ना सारना एड़पन बरचकादम, एम्है रोग दुखन नीन चहती कइसे तुम? है ना? इन्ना नाले धरअर की ख़न्ने मेंखा कोक्कोना रई, 3 से 4 से 5 मिनट गूटी, है ना? एम यहीं ने देखा। ओक्कोना रई, अदिक बाद में निम्है जैसे ओक्कर चाला आयो धर्मेस और करम बाबस के नाम चुकर, अइसने निम्है जिया नू शांति बरआ हेलरो। अदिक बाद नू दूसरा उल्ला करम बाबस के, तीसरा उल्ला एन ओन्टा ओन्टा लिखा गे चिओन, है ना, नम्है शक्ति कुटा मुड़मा गही। अदिक बाद नू चौथा उल्ला नम्है सरना पद्दा ता गही सरना गही, अदिक बाद नू सिरसिता ककड़ोलता गही डबनी चिओन, मतलब 21 दिन निंगा गे पूरा नन्ना रई। एकअम भी लाइलाज बीमारी रई, एकअम भी मल ठीक मंजरना रई, अबड़ा बेठू उर्मी ई सारना एड़पन दे भितरिन ती ठीक मनो कालो। तसी ती इकरन मोख़ना भी रई, है ना? इदिन मोख़ना रई। और नीन अगर बरआ लगदय, निंग्है आलस मल बरआ लगदस सरना अड्डा नू या पूजा अड्डा नू, तो आस गही प्रति निंगा गोहरारना रई कि हे चाला आयो, आस गे एन्ने नामे के एंग्है आलस हिकदस, आस पूजा पाठ नू, मतलब, ध्यान मल चिदस, नशा नू रअस, ओन्ना मोख़ना रअस, आस गही बिचारन दव ले ननके बअर की निमा गे अर्जी नन्ना रई, है ना? लेकिन आसिन बअना मल्ला, निंगा गे खुद चाला आयोन बअना रई, है ना? अदिक बाद नेखा दिम दुख और तकलीफ रई, ख़द्द ख़र्रर मल पढ़ा लिखा लगनर और आर परेशानी हालत नू रअनर, आर फिर नमा गे धर्म कुड़िया और लूर कुड़ियन ती नमा गे आशीर्वाद होना रई। नेखा ती? जोर से बआ, नेखा ती? धर्म कुड़िया। और नेका गे तेज ज्ञान चाहिए, नेका गे नेकम तेज बुद्धि चाहिए, नेका गे ज्ञान बुद्धि का आशीर्वाद चाहिए, आर गे नेखा ती आशीर्वाद होना रई? डबनी चिउवन ती। नेखा ती आशीर्वाद होना रई? डबनी चिउवन ती विवेक शक्ति नेना रई, विचार शक्ति नेना रई, एंग्है विचार शक्ति बढ़िया चिआ। इन्ना नम्है विचार शक्ति कमजोर मंजका की चलते नाम आपस आपस नू लड़ा, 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 नाम खुद चौपट मना लगदत और नम्है धर्मन चौपट नंजका चिचकत और नम्है समाजन हूँ चौपट नंजका चिचकत। अक्कु नमा गे ठीक मन्ना रई। एन्देर मन्ना रई नमा गे? ठीक मन्ना रई, है ना? नाम पहले गलत रहचकत, गलत रहचकत, अब अक्कु नमा गे एड़पा कालर की नीम तीन बार बाकी चिके, हे चाला आयो सारना एड़पन केरकचकम अक्कु एम ठीक मनो, बाकी ने निशान लबका के चिके, ठीक मन्ना के निशान ने रई, इरगदर, ठीक मन्ना के निशान इन्ने तीन बार लबका के चिके, और बलि नू कोरना ती पहले नीम गोड़ लग के चिके, अदिक बाद नू निम्है एड़पा नू परिवार नू धर्म की शक्ति कोरो कालो, चाला आयो गही शक्ति करो और शैतानी शक्ति गुट्ठी हुरमी समाप्त मनो कालो, तरकुटी मनो कालो, है ना? देखिए, जय चाला, जय चाला। और नाम प्राकृतिक पुजारी हिकदत से नम्है पूजा ननो आलर धरम आयो गर रअनर आर गुट्ठी दर ननर बहुत ज्यादा छुआछूत रअनर। छुआछूत नेकन अमके नना। नेकन डाइन बिसही बआ अमके, नेकन हीड़ा हाड़ा अमके, है ना? नेकन नफरत अमके नना, नेका धरम के बारे नू अमके बआ, नेका गे ई झंडन पूजा नना ते इदिन नना चिके, नेका गे पंडरू झंडा नना ते पंडरू झंडा नना चिके, नेकिम हरा झंडा नन्नर, नेकिम बिना झंडा भी नन्नर, नेकिम चर्च काल करनर, ने हिंदू मंदिर काल करनर, ने ईसाई मनाल करनर, और नेकिम इन्द्रिम बिना नन्नर, परेशान मन्ना मल्ला। नमा गे अख़नर कि मैं मनुष्य हूँ, मेरा जन्म क्यों हुआ है? हमारा जन्म भगवान को प्राप्त करने के लिए मिला है, सत्य को प्राप्त करने के लिए मिला है। हमको सत्य का ज्ञान हो, सत्य का बोध हो, ऐसा हमें आशीर्वाद प्रदान हो। एन्ने नमा गे आशीर्वाद ननर। बहुत अच्छा बाबा सुंदर स्वामी जी रस रस के है संदेश एकासे रई और एकासे तेंगा बेद्दन। हर बिफे के उल्ला, हर बिफे गे उल्ला इसन बरके, है ना? बिफे गे उल्ला नम्है पुरखर कमचकाचर ख़ल्ल मा उइना चाही, कुड्डी हार कुड्डी मा नन्ना चाही, लेकिन नाम इन्ना नन्ना यह गड़बड़ करते रहता, तो नमा गे बिफे उल्ला सारना अड्डा नू बरना रई। नेखा अड्डा नू बरना रई? जोर से बआ। नेखा अड्डा नू बरना रई? सारना अड्डा नू। ईद 21 ठो शक्ति झंडा रई। आद जे रई 21 ठो रई, आद धर्मेस के रूप नू बरई, मतलब सबसे ऊपर धर्मेस, आदि के बाद नम्है शक्ति खुटा, नम्है चाला, नम्है सिरसिता ककड़ोलता, नम्है धर्म कंडो, नम्है डबनी चुआ, और नम्है जितना भी शक्ति अड्डा रई, अबड़ा गे थी ही शक्ति ही, ई शक्ति झंडा हिको। अदि के बाद भितरे रई सात ठो शक्ति झंडा रई, आ शक्ति झंडा रई करम मूली ही। अरे हल्ला मत कर तुम लोग, ए, तुम डिस्टर्ब मत करो। ये बढ़िया, एन्ने कत्थन मान तेंगे, एंगा तो तेंगा टाइम मान ख़क्खरो, है ना? लेकिन तेंगा चिआ, ताकि जय चाला आयो, जय चाला आयो। तेन बाद में भितरे जो रई आर करम मन्ने गही शक्ति झंडा हिको। इन्ना नम्है करम मन्ने गही शक्ति झंडा नाम मान गड़दत, मान पूजा नन्दत से ले नाम होरमर ती धनवान रअदत। रअदत का मलदत? होरमर ती बग्गे नम्है ख़ल्ल रई, उखड़ी रई, पनभरा ख़ल्ल रई, हुरमी चीज रई, अन्नु हूँ नाम गरीब। एन्देरगे रअदत? गरीब रअदत। एन्देरगे रअदत? करम बाबस नाम अम्बका चिच्चकत। तो करम नन्ते रआ, फल मल ख़क्खरो, फल गही अधिकारी करम बाबस और धरम बाबस। आसिन नाम चाला आयो बअदत, आसिन नाम धर्मेस बअदत। तो भगवान एक है, भगवान, हम सब भगवान के बच्चे हैं। नाम एन्दरा हिकदत? ख़द्द ख़र्रा हिकदत नाम। से ले नमा गे अख़ना रई, इसन बरना रई, और आ वाला जे रई, आ चोखे एन्दरा रई, आद प्राकृतिक ही शक्ति झंडा हिको। एन्दरा झंडा हिको? प्राकृतिक ही आशीर्वाद नना रई। नाम मोधरदत कादत, नाम प्राकृतिक ही पुजारी बअर की उल्टा सीधा झंडा गुट्ठी गड़ा गड़ा पूजा नन्दत, अबड़ा गुट्ठी नमा गे मल्ला गड़ना, नम्है खुद गही सरना झंडन गड़ा, इदिन गड़ा मत पंडरू झंडन गड़ा, नम्है दोनों झंडा हिको। नम्है एन्दरा हिको? दोनों झंडा हिको। नाम बुड़बक रअदत, नाम गोगवा रअदत, नम्है सोचना की शक्ति कमजोर रई, से ले नाम लड़दत। अरे भगवान की कोई इदिन गड़ा, चाहे पंडरू गड़ा, चाहे लाल गड़ा, चाहे मान गड़ा, भगवान को कोई मतलब मल्ला। खाली नाम बुड़बक रअदत, नमा गे मतलब रई। ईद ननोत होले, एन्ने मनो, एन्ने, अरे कुछ नहीं होता है, जन्म लिया है, मरना है, आज ना काल समाप्त हो जाना है। झूठो लड़ना मल्ला नमा गे, नेका गे एकासे पूजा नना लगी, अन्ने पूजा नना लगी, चाला आयो गही पूजा नना, धर्मेस पूजा नना, मुत्ता लिखा काचिया, है ना? अदे बना सब।